इहो एहसान डॉक्टर जी दवा खां वधीक आसीज़दार आहे। त पोइ अच मूंसां, मां सभिनि खे ॿुधाईंदुसि। मारवी मुंहिंजी ज़ाल बि आहे ऐं महबूब बि। मारवी तो मुंह गाड़ो छो कयो ऐं आदिल तो हिन निदोरी जे हथ में हथ ॾेई कारे तो वठी वञीस। अम्मा आदिल मारवीअ खे घर खां ॿाहिरि पियो कढण वञे। हा न आदिल? न रम, मारवी मुंहिंजे दिल में रहंदी ऐं मारवी ते को बि ज़ुल्म बर्दाश्त कोन कबो। अच मारवी त डॉक्टर ॾे हलूं। आदिल ही तू छा तो चई? मारवी सजाद जे कातिलनि जी भेण आहे। तुझी मंजिल मारवी न आहे, तुझी मंजिल त मां आहियां। मुंहिंजी दिल हिन मारवी खे पंहिंजो महबूब मनी छॾियो आहे रम, ऐं हिन दिल में एतिरी जान आहे जो तोखे विहारियां। तू चरियो त कोन थी वियो आहे? तू मुंहिंजो वर थींदे। मारवी त तुझी नाले में कुंवार आहे। आदिल तू होश में त आहीं न? हाणे त होश में आयो आहियां, पहिरियां त अहमक हुयुसि जो अहिड़ो महबूब मुंहिंजी निगाह में हूंदे बि ज़मीन ते रहंदे रातूं गुज़ारियईं। इरम, तव्हांजो ज़ुल्म मारवी सांधी रही, उन जो कारण मां आहियां। मूं पंहिंजी नंग खे निंधणको करे छॾियो, न त मारवी जो मट हिन काइनात में कोन्हे। आदिल मारवी मूंखां वधीक तोखे प्यारी आहे। हाय रम, मारवी मुंहिंजी ज़ाल आहे, मुंहिंजे निक में आहे। तूं सोट बराबर आहीं, पर घोट मां मारवी जो आहियां। अच मारवी, अच मारवी। फारूक, समझाए पंहिंजे पुट खे दुश्मन जी धीअ सां एतिरी कुर्बत न करे, न त असांजो तव्हां सां को बि रिश्तो न रहंदो। अदा अकबर, मारवी दुश्मन जी धीअ